आगाह कयो मूंखे खैरपुर मां जिते फैज़ाबाद कॉलोनी जो गुम थी वियल रहवासी नींगर हुज़ैफ़ा मंगणे जो कराची मां हथ अची वियो आहे। अहम ख़बर अवां ताईं पहुचायूं पिया। 10 ॾींहं अॻु गुम थी वियल नींगर कराची में ईदी इख़्तियारनि खे मिलियो हो, जेको वारस कराची रवाना थी विया। आगाह कयो मूंखे खैरपुर मां जिते फैज़ाबाद कॉलोनी जो गुम थी वियल रहवासी नींगर हुज़ैफ़ा मंगणे जो कराची मां हथ अची वियो आहे। अवांखे ॿुधाईंदा हलूं त 10 ॾींहं अॻु गुम थी वियल नींगर कराची में ईदी इख़्तियारनि खे मिलियो हो। एक ॿीहर अवां ताईं अहम ख़बर पहुचायूं पिया। खैरपुर मां जिते फैज़ाबाद कॉलोनी जो गुम थी वियल रहवासी नींगर हुज़ैफ़ा मंगणे जो कराची मां हथ अची वियो आहे। अवांखे ॿुधाईंदा हलूं त नींगर 10 ॾींहं अॻु कराची में ईद इख़्तियारनि खे मिलियो आहे, जॾहिं त वारस कराची रवाना थी विया आहिनि। अपडेट कंदा हलूं अवांखे खैरपुर मां जिते फैज़ाबाद कॉलोनी जो गुम थी वियल रहवासी नींगर हुज़ैफ़ा मंगणे जो कराची मां हथ अची वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं खैरपुर मां शकील जामरी खां। जी शकील, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुलु, खैरपुर जी फैज़ाबाद कॉलोनी जो रहवासी 10 साला मासूम नींगर आहे, जेको हुज़ैफ़ा मंगणे जो, जेको 10 ॾींहं अॻु में जेको आहे पुरस्कार नमूने खैरपुर मां गुम थी वियो हो, जंहिं बाद वारसनि पारां घणी ॻोल्हा बावजूदि हुनजो को बि ॾस पतो न पइजी सघियो हो। ऐं अॼु जेको आहे वारसनि खे इहो इतलाह मिलियो त नींगर कराची में जेको आहे ईदी खे मिलियो आहे ऐं हू ख़ैर ख़ैरियत सां आहे, जंहिं बाद वारसनि में ख़ुशीअ जी लहर पखिड़िजी वई आहे। ऐं मासूम नींगर हुज़ैफ़ा मंगणे जो जा वारस जेको आहे नींगर खे वापसि वठी अचण जे लाइ कराची रवानो थी विया आहिनि। जी ठीकु आहे शकील जामरी, वॾी महिरबानी अवांजी तफ़सील खां आगाह करण लाइ।